छोटू भैया। जिंदाबाद, जिंदाबाद। छोटू भैया। जिंदाबाद, जिंदाबाद। छोटू भैया। मुर्दाबाद। हाँ। कोन हरे? जियंत आदमी ल मुर्दाबाद कह देते हैं। वो अपोजिट पार्टी वाला मन हरे। अरे नी देना मत दे वोट, फेर जियंत आदमी ल काबर मुर्दाबाद कहत हो? का हे, आप मन जो 16 के भेजवा रहे हो ना, हाँ। वो मन ला नी मिले जी। त मैं तो सब कोई ल बांट देबे कहे रहे हों त। डबल तिबल आ जाही त कैसे करूँ? हाँ, वो नी मिले तिही मन मुर्दाबाद कहत हे। हाँ, इमन हरे। तुमन बोलो दाई हो, तुमन बोलो बहिनी, तुमन बोलो। छोटू भैया जिंदाबाद, जिंदाबाद। छोटू भैया जिंदाबाद, जिंदाबाद। छोटू भैया मुर्दाबाद। ओहो डहन मुर्दा लहुट गे दादा। अरे मोर कैंडिडेट आ जे। अजय। कोन? देशमुख? हाँ जी। कैसे अटियात बैठे हो? भाई गए आपके इंतजार में। अच्छा। हाँ। हाँ। का हे, आप मन ला दिन मान 12 बजे बुलाए हन भाई। अच्छा। हमर यहाँ मंडई कार्यक्रम कहिके। हाँ, हाँ। यहाँ रात के 4 बजे पहुँचत हो। हाँ। ऐसे का समस्या आगे भाई? मैं आपके गांव बासीन आए बार। हाँ। 12 बजे के निकल गे रहे हंव। अच्छा। आधा बीच में आए। हाँ जी। मोर मारुति के हवा गंवा गे। अरे, कैसे कहे था? बिकट खोजेंव नी पाएंव। हाँ। ओती ले आवत जावत रहिस ते मन ला पूछेंव। का पूछे? मोर मारुति के हवा ल देखेव का? का किहिस ता? फुस ले बाजिस ते सुनेन, हवा नी देखेन कथे। त हवा कहीं देखे के चीज हे? त तुंहर मया में पंचर गाड़ी कुदात आहूं मोर दाई ददा हो। अंधाधुन का? जोन जोन जगह में बैठे हो। बैठे, बैठे। ओमन भड़भड़ ले उद देव। वाह। अउ ये देख कोनो, बैठा रहे होता। अउ कोनो कोनो जगह खड़े हो, ओमन चमचम ले बैठ जाओ। ये बात। हाँ। अब किसनो करके तुमन गिरस हफ्ता तक पहुंच गए हो भाई। हाँ, पहुंच गए रे भाई। है ना? हाँ। तो हमरो मन के कर्तव्य बनथे कि आपका स्वागत करन। अच्छा। है? हाँ। आपके स्वागत में नगदी तीन झन रखेन हमन भाई। हो, उधारी मत करहू नगदी। नहीं, उधारी नहीं करन का। काहे, उधारी मोला पसंद भी नहीं है। हाँ, हाँ। हाँ। हमन तो पूरा तैयारी है। बिल्कुल, हम तैयार हैं। आप मन तैयार रहो। हाँ जी। तो पहली स्वागत में भागो। हाँ। अजय, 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 अजय। अजय। वाह, धनतरे निकल जाही हो भाई। आप मन कैसे भाग सके? तुही मन तो भागो कथो यार। अरे यार, उसन बात नो है। त जी। अरे डरा वाला बात नो है भाई। मैं कोई अब बम फटाका रखे कि भागो कहत कि पल्ला दौड़त रहे मैं अभी। वाह, बम बम नहीं फोड़न। हाँ। बड़े फटाका फोड़ देथन तो फोड़ देथन। हाँ। आप मन डराना नहीं है। अच्छा। जल्दी भागत आओ। हाँ, हाँ, हाँ। जल्दी आओ, जल्दी आओ भाई। आजी, आओ, आओ, आओ। दौड़ो, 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 दौड़ो। हो गया, हो गया, हो गया, बस, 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 बस। हाय, अलकरहा डरवा चमका देथो यार तुमन। तो एकदम डरा गे रहे भाई। आपे मन तो डरवा देथो जी। सन बात नो है। त क्या? का है, तोर पाछू में खड़े है ना लंबी अकन। अच्छा ये? हव। हाँ। एकर नाम है भागो बाई। अच्छा। का है, जल्दी जल्दी में भागो कहि परे हो। हाँ। बाई हा छूट गे। वाह, अलकरहा मिस्टेक खा गे रहिस सारा वैसन में। ओकरे सेती हरे। ले भेजो, भेजो। ए हाँ, आंगनबाड़ी कार्यकर्ता है। अच्छा। हव। हाँ। वही जाके देख लू भाई। हव, हव। नेताजी, हाँ। नमस्ते। वाह, जय राम भागो बाई। नेताजी। हाँ जी। मैं ना आंगनबाड़ी कार्यकर्ता हरों। लइका मन के झन हे? 20 झन हे ना। त बने अंडा देथस ते नी देथस? देवत हन ना। हाँ, हाँ। जैसे ऊपर से आदेश आइस ना। अच्छा। कि प्रत्येक बच्चा सप्ताह में एक एक अंडा देना है। हाँ। वैसे देवत हन। हाँ, हाँ। अउ जैसे अंडा कमी पड़ही ना। ता? तो आप मन बिल्कुल भाई पेटी पेटी भेजवा दो। वो का है, जैसे अंडा कमी पड़ जाही, हाँ। तो एक घाव मोर कर सूचना कर देबे। हाँ। मोर से जो भी बन पड़ही, 10 पेटी, 20 पेटी, बिल्कुल अंडा भेजवाहूँ मैं, हाँ। ले, पक्का भेजवाहू ना? ओकर बर फिकर मत करबे ते, हाँ। हाँ। ले जाओ। नेताजी। हाँ जी। एक झन अउ बच गे भाई। ऐसे? हव। ले भेजो ता। कृष्णा बाई झचके। आप मन कहे झचकथो जी। तुही मन तो झचके कथो यार। अरे यार, ओकर सरनेम हरे वहाँ। तो अइसनो सरनेम रथे झचके भचके गा। राजिम डहर से चलथे त कैसे करबे? खतरनाक सरनेम वाली दादा वो। हाँ, क्वेश्चन त कैसे? ले भेजो, भेजो। वही जाके देख लू। हाँ, हाँ। नेताजी, हाँ। प्रणाम। आयुष्मान भव झचके। ए दे, मैं बिहान वाली हरों। तोर बिहाव नहीं होय हे वो? बिहाव हो गे नेताजी। हाँ। मैं बिहान योजना समूह से जुड़े हों कथों। अच्छा, बिहान योजना समूह से जुड़े हो? हाँ नेताजी। त तुंहर समूह वाली मन का करना चाहत हो? हमर समूह वाली मन सोचे हन, हाँ। मुरकू पापड़ बनातेन कहिके। हाँ, मुरकू पापड़ बनाओ, हाँ। रखिया बरी बनाओ, हाँ। तुमा बरी बनाओ, हाँ। कुमड़ा बरी बनाओ, हाँ। पोंगा बरी बनाओ, हाँ। लेकिन एक ठोक बरी ल भूल के मत बनाओ। आई, कते बरी ल कथो नेताजी? मुरई बरी ला। काबर? मुरई बरी मोला देखेच ला नी भाय ओहा। माहर माहर बिन स्वारथ के खोली बर बस्सात रथे ओहा। कैसे करबे नेताजी? हाँ। कालीच बना परे हो। हाँ, मोर नजर के सामने से दूर हट जा रे कुलक्षणी। तभे तोर शरीर भर पूरा मुरई मुरई बदबू आत हे। नेताजी, हाँ। शीत पानी में बरी ह सुखाइस नहीं हे। हाँ। उही ह होही। हाँ, ओकरे सेती हरे। हाँ। अच्छा, लोन पास कराए बर कराहूँ झचके जी। हाँ। अउ आप मन के खुल गे? ये नहीं। खाता हा कथों वो, खाता हा। ओ तो अब्बड़ दिन के खुल गे हे। काय खाता खुल जा रही? हाँ। त 90,000 रुपया तोर खाता में डलवाहूँ। हाँ। अउ कइसनो करके तोर लोन ला पास कराहूँ मैं। बने कहत हो। हाँ। नेताजी, हाँ। ए रोड से गुजरत रहू ना, हाँ। त मोला देखे रहू भाई। त मैं तोला काबर देखहूँ? मोला नहीं कहों, हाँ। हमर समूह वाली मन ला। हाँ, वो तो देखबेच करहूँ। हाँ। लेकिन कभी कभार रोड से गुजरत रहूँ मैं, हाँ, हाँ। त ते मोला देखबे। तोर आँखी ल कोचा के दूहूँ मैं, हाँ। अभी ले देखे ल के, हाँ। तिहीच ह त कहत हस अरे, कभी कभार रोड से गुजरहूँ त भले देख देबे। अइसे? अभी ले देख देबे, फेर मोला पूरा चुनाव म हरवा देबे ते, हाँ। ले ठीक हे नेताजी। ले जाओ। नेताजी। हाँ जी। लास्ट एक झन अउ बच गे भाई। अउ बचाय हस गा? हाँ। हाँ। चंपारण टीला वाली। वाह, बहुत दूर से आए यार। हाँ, इनके ससुराल आए हैं यार। ये बासिन में? हाँ। हाँ, हाँ, हाँ। एकरो कुछ समस्या हे भाई। अच्छा। हाँ। हाँ, हाँ। वही जाके देख लो। ले भेजो, भेजो। नेताजी, जय जोहार। नमस्कार भंडारो जी। नेताजी। हाँ जी। मैं बड़ जनी समस्या में परे हूँ। अइसे का समस्या में पड़े हस ते? कइसे मोर आवत नहीं हे। अलकरहा खतरनाक समस्या हे दादा। नेता कर कुछ भी समस्या लेके आ जाथे। कइसे मोर आवत नहीं हे? अते कब के नहीं आथे मेम साहब? 4-5 साल हो गे। तभो नहीं आथे वो? तभो ले नहीं आथे। एकर लिए का करे ते हा? मैं एकर लिए ग्राम पंचायत में आवेदन दे हों, हाँ। जनपद पंचायत में दे हों, हाँ, हाँ। अउ जिला पंचायत में घलो दे डाले। अइसे तोर पहुँच बहुत दूर तक रहिस हे, तभो नहीं आथे। नेताजी, हाँ। कइसनो करके मोर आवास ला पास करवा देतेव। ते एक काम करबे तो। कइसे? ए दोपहर के आबे। कहाँ? ए मोर कार्यालय में कथों। हाँ। का हे, वती बेर लंच टाइम रथे, त बाकी मन खाना खाए चल दे रथे। एके झन मिही भर रथों। अइसे पन्ना ल खोदिया खोदिया के देखहूँ, अउ कइसनो करके तोर आवास ला पास कराहूँ मैं। कइसनो करके मोर घर कुरिया देवा दो ना। हाँ, ओकर बर फिकर मत करबे ते। ले ठीक। ले जाओ। नेताजी। हाँ जी। भाई के अतकी स्वागत कराबो। हाँ, फेर आज मोर दौरा कार्यक्रम साल्हेटोला निकलना हे आज। हाँ, आपके लगातार 18 दिसंबर से चलत हे भाई। आप जानत हो भाई। तो स्वागत के कार्यक्रम ला इही कर समाप्त करथन। हाँ। अउ का हे, गांव के कुछ समस्या हे का? अच्छा। ओकरो बारे में आपसे चर्चा करना हे, हाँ, हाँ, है ना? हाँ। तो माइक तो रखे हो का? हाँ, रखे ना जी। तो चलो संबोधन करो। चलो हम संबोधन करत हन। हाँ। संबोधन। हाँ जी। जनता। अच्छा। जनता। हाँ जी। बोधन। बोधन का संबोधन का होथे। ओ भाई, यो बोधन ला छोड़ देथों मैं। बोला, बाइकाट छोड़ दे भाई। बाइकाट छोड़ देथों बोधन ला। संबोधन ला चालू करो। संबोधन ला बोलत हों। हाँ। ये क्षेत्र से मैं चुनाव लड़त हों। हाँ जी। तुहरे लइका आंव। हाँ। तुहरे बच्चा आंव। हाँ जी। तुहरे नानचुक गोलू हों। वाह, सब एके ताय। ये क्षेत्र से मैं चुनाव जीत जाहूँ। जरूर जीतना है आप तो इलाका ल मैं स्वर्ग बना दूँ, स्वर्ग। छोटू भैया। जिंदाबाद, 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 जिंदाबाद। अरे! जहाँ नाम ल पुकारा तहाँ कूद परथव भई आप मन तो। इलाका ल मैं स्वर्ग बना दूँ। कइसे जी? मैं मंत्री बन के आहूँ। हाँ। सबसे पहले ये काम कराहूँ। का काम? जो ये डामरीकरण सड़क बने हे, ये पक्की सड़क? ओला पूरा गिट्टीकरण करवाहूँ। हाँ, हँसो मत, हँसो मत। का हे? आप मन हँसे के लिए बातें करत हो ना। वाह, काबर गिट्टीकरण करहूँ तेला पूछो। काबर जी? आजकल हमर युवा भाई मन, हाँ। पक्की सड़क देख के, हाँ जी। गाड़ी ला 80-90 की स्पीड कुदाथे, हाँ। अपनो मर जाथे, हाँ। दूसरा ले एक्सीडेंट कर देथे। सही बात। अगर गिट्टीकरण करा दूँ, हाँ जी। ते हद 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 में कोन कुदाही? कोन कुदाही का? ज्यादा कुदे त ओकर गाड़ी पंचर हो जाही। अच्छा। नहीं तो ओकर चेचिस बढ़ जाही। पेचिस? अरे चेचिस कथों जी। मैं बैठइया ल पेचिस हो गे, का कहत रहे? नहीं हो, निपट के बढ़ जाथे। अच्छा, अच्छा, अच्छा। और दूसरा काम ये। का काम जी? जो घरों घर गैस सिलेंडर मिले हे। गैस मिलथे वाला? वो गैस सिलेंडर ला मैं बंद करवाहूँ। वाह, काबर जी? हम घरों घर गैस सिलेंडर दे हन। हाँ। आजकल हमर दाई दीदी मन ला सुविधा मिली कहिके। हाँ। ओमन कई झन ला गैस ला चालू करे नइ आय। नइ आय। हुरा दुरा खोल देथे। भड़ांग से का? पूरा खोली भर महकत रथे। हाँ जी। अभी गैस के खाना खाए से, हाँ। हमर कइयो दाई दीदी बहिनी मन ला। कइसे? सब ले मन ला गैस्ट्रिक होत हे। वाह। तो गैस सिलेंडर ला मैं बंद कराहूँ। हाँ। अउ फिर से चूल्हा खाना चालू करवाहूँ। लकड़ी छेना वाला का? लकड़ी छेना वाला। अच्छा, अच्छा। अउ दू लइका के माँ बाप कोई काम के नोहे। कोई काम के नोहे वहाँ। दू झन लइका रथे। हाँ जी। कोनो कुआं बोली में कूद के मर जाथे। हाँ जी। कोनो एक्सीडेंट में मर जाथे। हाँ। बिचारी बेचारा घर दिया बरइया नइ रहय। नइ रहय। तो मेरे भारतवासियों, हाँ जी। मेरे देश के नागरिकों, हाँ जी। मेरे देश के बंधुओं, यस सर। हमारे देश को आगे बढ़ाना है। बढ़ाना है। तो एक एक माँ बाप, हाँ जी। नौ नौ लइका, 10-10 लइका के माँ बाप बनो। हाँ। कइसे नौ नौ 10 झन के कइसे? पालन पोषण कर डारही। अरे जनसंख्या ज्यादा रही, हाँ। तो हमर देश में कोन चढ़ाई करही? अच्छा, जनसंख्या बढ़ाना है। जनसंख्या बढ़ाना है। भारत के लाज बचाना है। बिकट जोरदार तोर नारा। केदे नारा ल कथस ते ह? आप मन केदे समझथो? मोर पैजामा के नारा ल केदे कले देख पारिस रे कहा। हैं? अइसन बात नोहे। त जी। आप जो कहो ना, हाँ। वो नारा ल कहाथों जी मैं। अच्छा, हाँ, हाँ, हाँ। अउ वो हाँ, वो आवेदन दे रहे हो, तेकर बारे में भुलात हो भई आप मन तो। केदे वाला, केदे वाला जी? अरे वो प्रतीक्षालय बनाना है ना। हाँ, मांग तो रख देथो। हाँ। नेताजी, हाँ जी। हमर गांव मुरमीकरण करो। हाँ। नेताजी, हाँ। हमर गांव सीमेंटीकरण करो। हाँ जी। नेताजी, हाँ जी। हमर गांव के सहाड़ा म गोल्लर बैठाओ। वाह, कोन तोर गोल्लर बैठाय ल किहिस हे? अब कई जगह गोल्लर बैठारे हन। अच्छा। इहिचो गोल्लर बैठारे हन। हाँ। आज ले गोल्लर भुकरत नहीं हे। तोरे बैठारे हरे वो। आज ले बेचारा टुकुर टुकुर देखतेच हे। कैसे करही ता? हम प्रतीक्षालय बनाथन। हाँ। आजकल हमर यात्री भाई बहिनी मन ला रुकही कहिके। रुकही कहिके। ओमन प्रतीक्षालय में नहीं रुके। नहीं रुके। काकरो पान ठेला। हाँ जी। त काकरो होटल में जा गपशप मारत रथे। सही बात है ना। वो सुन्ना देख के प्रतीक्षालय में। हाँ। जा रे कुतरी कुकुर मन रुके रथे। अच्छा, अच्छा। तो मैं अगर मंत्री बन जाहूँ, हाँ। तो प्रतीक्षालय नहीं बनाऊँ। का बनाबे? मैं गांव का कुतरालय बनाहूँ। अच्छा। गांव भर के कुकुर सकलही। हाँ। की का, कू का, भौं। उनते चिल्लात रही का? नीचे चाबी चाबा होत रही। अच्छा, अच्छा, अच्छा। कुकुर ला मारो मत। काबर जी? वो एक ठोक जीव हे। हाँ। का करम करके इस कुकुर जनम धर के ही। हाँ जी। पालतू कुकुर मालिक के नमक खा। हाँ। पूछी हलात माटी में बैठे रथे। अच्छा, अच्छा। यहाँ तक लवारिस कुकुर मन। हाँ। यत्र तत्र घूमत रथे। ओ भोजन के तलाश में। देवता धामी तक नहीं गुने। नहीं गुने। कुछ के कुछ कर बैठथे। वाह। ओला का करथे, पूरा समझदार हो। एमन सब समझदार हे जी। तो मैं अगर मंत्री बन जाहूँ। हाँ। तो मैं कुकुर मन बर योजना सोचे हूँ। का योजना सोचे हस? मैं सब कुकुर ला भोजन दिलाहूँ। अच्छा। प्रति कुकुर 2-2 किलो। ओकर पीला मन बर? मात्र 100 ग्राम रही ओकर पीला मन। जादा मुछरथे का? का डपट के खाही, नींद बर सुतही, कोन ला चाबे ल कुदाही? कोन ला चाबे ल कुदाही? अभी मोर पास समय नहीं हे मोर दाई ददा हो। हाँ जी। इही कले मोर वाणी ल विराम देत हों। हाँ। अउ मोर दीदी का करत हे ओकर से मुलाकात करके आत हों। ले जाता। या। ए छोटू भाई, बड़ चमकत हस गा। अरे नेता बन गेंव नेता वो। ये ते नेता बन गे। का वो? यार तोर कपड़ा घला बड़ चमकत भाई। हाँ। कतिक के गा? 1000 के। 1000 के? तब वो? सिलौनी कतिक लगिस? 1500। कते टेलर सिलिस होही गा? टेलर नो हे दीदी, दर्जी अपन मर्जी से ले वो। भाई, या तोर हाथ के घड़ी घला बड़ चमकत भाई। महंगा के। कतिक के गा? 700 के। 700 के? तब वो? त कस गा? आई? सबके घड़ी में आधी 4 बजे जाथे। हाँ। त तोर घड़ी में कइसे 12 बजथे त गा? मोर घड़ी में इसने उल्टा रखथों मैं, हाँ। त सुन ना भाई। हाँ, हाँ। ओ की होती काम होइस गा? के दे बैंक वाला वो? हाँ। अरे गे रहेंव दीदी, बैंक ह बंद। आई? कते दिन गे रहेस गा? एतवार के। हाँ, इतवार के तोर बा भंग भंग ले खोल के रख दे। ओहो, देवई ले बंद रहिस वो, बैंक ह चालू रहिस हे। सफाई करे मन खोले रहिस हे गा। बैंक ला बंद देखेंव, घर आत रहेंव। हाँ। तीन चार झन मन मोला छेक लिस। काबर गा? ये साल तोला जनपद सदस्य बनाबो कहिके। अरे हव गा। मैं कहेंव बात अइसन हे, चलो गांव में। हाँ। ज्यों ही गांव में पहुंचेंव दीदी, 20-25 झन मन बइठे रहय। हाँ। मैं ज्यों ही गांव मोला पहुंचत देखिस, तहन सबो कोई मन भड़ भड़ ले उच गे। तोर सम्मान करिस गा। चमचम ले बइठ गे। हव गा। मैं पूछेंव, काबर याद करे मोर दाई हो, काबर याद करे मोर भइया हो? काबर किस गा? त सब कोई एक आवाज में कहय, ये साल तोला जनपद सदस्य बनाबो निर्विरोध। आई, निर्विरोध गा? तोर अपोजिट कोनो खड़े होही, वो कोई वोट नहीं देन कहय। तो सुनता बंधा गिस हे गा। पूरा गांव भर सुनता बंधा गे वो। हव गा। मैं कहेंव बात अइसन हे, चलो प्रस्तावक में दू झन। हाँ। दू झन ला चल कहेंव दीदी, वो 15 झन चल दिए। ये तो या 15 झन गा। ज्यों ही फॉर्म ला भर के मैं गांव पहुंचन नहीं पाएंव, मोर अपोजिट कोन हा गा? वो मंगलू के टूरा। ये दे ओ नानचुक मंगलू टूरा गा। अरे 20 साल के बोकरा या 50 साल के डोकरा सन चुनाव लड़ही दीदी। नी सके भाई, नी सके गा। मोला मिलिस नरियल छाप। भगवान के प्रसाद हे भाई। मोला मिलिस तोरई छाप। हाँ, तब टूरा ना, हाँ। तोरई कस रोखई गो के। नी बाँचे भाई, नी बाँचे गा। मैं कहेंव, "वाह रे शरीफ बाप के बिगड़े औलाद, तोर दाई ददा मन अतका पूंजी जोड़ के दू पैसा सकले हे, ते सब ला भूंजबे नी बचास," कहेंव। हाँ भाई, कते पसीना ओगरा ओगरा के ओकर दाई बाप मन धन दौलत सकले ना, तब? ते टूरा एके बार में लुटावत हे गा। चुनाव दिन आई दीदी, हाँ। सब कोई वोट डाल के निकलत जाय। हाँ। मैं स्कूल के माटी में हाथ जोड़ के खड़े रहंव, अउ भइया जब भइया मन ला पूछत जांव, "कइसे भइया हो, काकर में वोट डाले हो?" काकर में किस गा? भइगे तोरेच में डाले। नरियर छाप में किस गा? दाई मन ला पूछों, "कइसे दाई हो, काकर में वोट डाले हो?" काकर में किस गा? भइगे तोरेच में डाले। नरियर छाप में किस गा? जी नी, ते नरियर छाप में। तोरे के पूछन तने चुनी भाई। स्कूल के माटी में खड़े रहंव दीदी। हाँ। सब कोई निकल निकल के मोला हार पहिनात जाय। ये दे तेकरे पाय की छोटू भाई। हाँ। तोर गला में चढ़ चले सब हार मन छबाय गा। कोनो गुलाल नी लगाय, विही कर माड़े रहिस तेला मिही लगाएंव। तभी तो। हाँ, हाँ, हाँ। नाक हाथ ले माथा तक चक चक लाले लाल दिखत गा। सब कोई नाचे वो, छोटू भैया जीत गे, छोटू भैया जीत गे, छोटू भैया जीत गे। सब खुशी मनाए गा। 1000 के बाजा लगा दे। खुशी खुशी में। नाचत कहिके। हाँ गा। वो सुबेरे के वोट डालत डालत सांझ ले वोट डालिस दीदी। ओ बड़े जने बस्ती हरे ना भाई। ते पाय के सांझ होगे गा। अंत में गिनती वाला साहब बहिरी में निकलिस। हाँ। तान में गिनती वाला साहब ला पूछेंव। हाँ। कैसे साहब, मेरा चुनाव का क्या हालचाल है? त का कहिस गा? फिकर मत करो नेताजी, आप तो चुनाव चूकता हार गए कथे। प्रचंडा। सब वोट ला मंगलू के टूरा पागे वो। मोला करिया कुकुर तक नी वोट दिस दीदी। त कैसे पासा पलट गे गा? ले दे के एके ठोक मोरे वोट ला पाए बहिनी। ले भाई, हार जीत लगे रथे गा। हार ला सुने पल्ला भागत रहेंव वो। हाँ। तीन चार झन मन मोला छेक लिस। काबर गा? अब मोला कथे, कैसे नेताजी, तोर चुनाव का हाल चाल हे? मैं कथों क्रेडिट के सवाल हे रे, 75 वोट से जीत गेंव केहेंव। ये दई, त ते हारे से जीतेव कहि देस गा। बने बने कपड़ा पहिरे त नेताजी कोन जानत हे? हाँ भाई, कोनो नहीं जाने। मोला उदास लगिस दीदी। लागथे भाई। धमतरी चल देंव। काबर गा? ओती ले आवत जावत रहिस ते टूरा मन ला पूछेंव, कस रे टूरा हो, धमतरी के टाकीज में का पिक्चर लगे हे रे? का पिक्चर किस गा? जिद्दी। भाई, वहू पिक्चर हे भाई। वाह, कई प्रकार के पिक्चर दीदी, कई प्रकार के पिक्चर वो। अउ का पिक्चर होथे गा? डार्लिंग प्यार झुकता नहीं। पिक्चर के नाम हे भकली। असन पिक्चर होथे गा? कई प्रकार के कथों त। त अउ का पिक्चर होथे गा? हँस झन पगली पोंक देबे। पिक्चर के नाम हे लेड़गी। पिक्चर के नाम हे गा? लगे रहे जिद्दी, मुँह बड़ा जिद्दी, चल देंव जिद्दी से। हाँ, बस बस ऐसे जिद्दी तो हवस। वइसने टाकीज के मुहाटी म गेंव, टिकट कटइया टूरा देखिस तान मोला। नमस्ते करे गा। मोला कहे, आ नेताजी फोकट में, आ नेताजी। फोकट में किहिस तान मोर पावर बढ़ गे दीदी। हाँ। वो अइसे रेंगेंव। हाँ। अउ जाके बीच टाकीज में दम दम ले खड़े हो गेंव। भाई, त तैं हा बीच टाकीज में काबर खड़े होतेस त गा? पाछू में बइठे रहे ते टूरा मन कहे, ये नेताजी, अतका पैसा खर्चा करके पिक्चर देखे ला हन, सबो ल ओधा कर दे हस, छप्पा दिखत नहीं, चल। गुर्री गुर्री देखेंव अइसे आजू बाजू ला। तोर धाक ला देख के सब डर्रा गिस होही गा। तहन नेताजी नहीं बइठत कहिके। हाँ। 20-25 झन आइस। हाँ। अब स्पेशल मोला कुर्सी में लेके बइठारिस। भाई, त हाँ तो तोर कस के स्वागत करिस होही भाई। का स्वागत करिस दीदी? पिक्चर हॉल के बिजली ल बंद करके मोला टाकीज में अस कुचरई कुचरिस वो। अस कुचरई कुचरिस दीदी। पूरा टाकीज भर गदर मात गे वो। उहाँ ले जी प्राण दे के भागेंव दीदी। बने करेस गा। त ले दे के तोर गांव बासिन पहुंचेंव वो। हाँ भाई। ते सबो पैसा ल गंवा डरेंव दीदी। त ते हा पैसा बर रोथस गा? का नी रोहूं दीदी, पैसा हे दाई ददा, पैसा हे गोसइया, जेकर जेब में पैसा नहीं हे, ओकर कोन पूछइया। कतिक पैसा लागी गा? जादा नहीं लगे दीदी, दे दे मात्र 2000। ते हा 2000 कथस भाई, हाँ। मैं तोला 4000 दूहूं गा। हाँ। टुकलात हंव ना। ती देथस तभे त मोर कारोबार जमाथे दीदी। ये बस्ती में तो मोला कोनो नी दे बहिनी। ती देथस तभे मोर गुजर बसर चलथे वो मोर दीदी। ले भाई, हाँ। ते हा 2000 कहत रेहेस गा। हाँ। ए दे धर ते हा 4000। हाँ। फिर देख, हाँ। मांगथस ना, मैं घर में एके झन रथंव त मांगे कर। तोर भांटो के आगू मत मांगे कर। कहीं भांटो के आगू मांग दूं या? भांटो नहीं रहे तभे त मांगथों दीदी। भांटो के आगू म कइसे मांग दूं बहिनी? त? अब ओकर का होइस वो? काकर गा? वो तोर सौत बेटा के। भाई, वो पोचवा कथस भाई। हाँ? ते जसने केहेस ना, हाँ, हाँ। मैं ओसनेच करेंव गौकी। अच्छा? ओकरे बाप अइसे ओला मार के निकालिस, हारा लगिस ना फिटकिरी। तोला पता हे? काला? ते गे रहे तरिया, हाँ। मैं गे रहेंव परिया, हाँ। अउ फुड़हर के पेड़ ला उखाड़ के दीदी। कइसे गा? वो तोर सौत बेटा सुते रहिसे, हाँ। ओकर आँखी में फुड़हर के दूध ला त मिही निचोय रहेंव वो। काबर गा? काबर? ओकर आँखी दिख जाही, ते घर के नंबरदार हो जाही। इही कारण फुड़हर के दूध ला त किटकिटा के मिही निचोय रहेंव दीदी। तेकरे पाय के छोटू भाई। हाँ। हमर जीतू के बन गे। तब? अउ पोचवा के आँखी ह चरचर ले फूट गे। बने बनिस, बने बनिस, बने बनिस, बने बनिस, बने बनिस। ये दीदी, कइसे बिन आदमी के फटाफट मारथे वो? तुंहर घर भूत हे त परेत हे दीदी। हाँ, हम नेता मन अंतर मंतर जानथन। भूत ते परेत ते मोर आघू म आके नाचबे। अभी मंत्र पढ़त हों मैं, हाँ। अंतर मंतर भूत कलिंदर भूतनाथ कहलाता है। भाटो घर के बंगला में हलवा पूड़ी खाता है। छो, अब भूत ते परेत ते मोर आघू म आके नाच, कोन तेला मैं देखथों, आघू म आके नाच। कोन रोगहा जात ले मार देते वो। मैं कलबला गेंव दीदी। ये दाई, ये पीछे से काबर करथस? अरे दम हे त बाहर निकल के बात कर। कोन तेला मैं देखथों, बाहर निकल के बात करते। अरे छोटू! ये दाई वो, नहीं भाटो, नहीं भाटो, नहीं भाटो, मैं तोर पाँव परों भाटो, मोला मत मार गा, हाँ, मैं पाँव परों भाटो। काबर? मैं नेता हूँ भाटो। अच्छा, नेता बने हस ना? हाँ जी। तब तो तोर यहाँ कस के स्वागत। नहीं, नहीं यार। एती आ रे। तैं सोचत रहे कि घर में कोई नहीं कहिके। नहीं भाटो। अंदर में बैठ के तुम्हार सारी षड्यंत्र सुनत। ये दाई। ए बता, मोर अंधवा कनवा लइका के आँखी में बुढ़ार के दूध कोन डालिस? मैं नहीं डालेंव भाटो। साफ बोल। वाह, मैं, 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 मैं। एती आ रे। मर गेंव दाई। मोर घर के रुपया पैसा गहना जेवर के चोरी कोन? तोर कसम खा काहत भाटो, मैं नोहंव गा। झूठ मत बोल रे। वाह। कोन? मैं। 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 ए! माँ के दूध पिए ते बाहर निकल के बात कर। मैं तोला भांटो वांटो तक नहीं गुनंव, बता देथों मैं। मोर अंधवा कनवा लइका के ऊपर पाप कमाए रे पापी। ते पी, मोला मत सिकोय कर। मोर बसे बुसाए घर ल उजाड़ के रख दे रे। त बना के नहीं रख सकत जी। अउ जी ले जलाथस। जलाथे त पानी डाल के बूता। जे पतरी म खाए पतरी ल छेद करे रे। कोन छेद करिस? तैं छेद करे। नऊ ठाकुर छेद करिस। नऊ ठाकुर कथस, शरम नहीं आय रे बेशरम। चुप रे नकटी। औरत जैसे गारी देथस। औरत जैसे हमला बेशरम कबे रे नकटी। वाह रे गद्दार। चुप रे खलनायक। अरे तोर से तो मोला बात करना हे बेकार। तोर से मोला गोठियाना पसंद नहीं हे। यहाँ औरत ला देख। ओला ते देख, ते बने देख। मैं नानचुक के देखत आथों, ते बने देख ओला। का कहा हेमंत के बाबू, न तो तोर घर दुआर ला देख के आहों, न तोर धन दौलत ला देख के आहों, न तोर सकल सूरत ला देख के आहों। मैं तो उही हेमंत ला देख के आहों, ओकरे सेवा करहूं कहिके। आज अच्छा सेवा, अच्छा सेवा करे। खुद तो बगल उत्तवा। अतका बड़ नेता खड़े हों अउ नेता के आघू म ओकर बहिनी ला बादा। भागथस काबर? त कुदाथस काबर? नेता बने हस। हाँ, नेता बने हन। काकर पैसा म नेतागिरी कर? हमर पैसा म नेतागिरी करत हन। अरे, तोर कर तो फूटी कौड़ी नहीं हे रे कंगाल। त ये फोकट हे चंडाल। वो तो मोर पैसा हे ना। त मोर जेब में कैसे आगे ता? मोर पैसा म ते राज भोगत हस रे। अब ते भीख मांगबे अब ते हा। तोरे जैसे ल कहे रे। का के? खेत बिगाड़े नाला अउ घर बिगाड़े साला। हाँ, अधरम मत गोठिया ते मोर कर। तैं मोर घर ला बिगाड़ के रख दे रे। त सिरमेंट गारा के नहीं बना सकत जी। तोर बहिनी पर तोर बहुत मया हे। तभे मैं दमदम ले खड़े हों। अभी तोर सामने में तोर बहिनी गला दबा के मार देथों मैं। ते मोर पहुंच ला नहीं देखे, बता देथों मैं। तोर का पहुंच रही रे? मैं भी थाना मोबाइल लगा दूं। अरे ते दुनिया मोबाइल लगा रे। दुनिया में नहीं लगान यार, थाना में लगाबो, थाना में। बता, बता रे दुष्टी। वही बताही, मैं नहीं बताऊं, वही बताही आप। वो मोर अंधवा कनवा लइका से तोर का बिगाड़ करे रिहिस? जेला इतना बड़े षड्यंत्र रच के मोर हाथ से मार के निकलवाए। वो कोन जगह में होही, कहाँ दर दर के ठोकर खात होही, कोन खाय ल देत होही, कोन पिये ल देत होही, कोन जगह में सोत होही। तैं मोर हेमंत ला खोज के ला, तैं मोर हेमंत ला खोज के ला। का खोज के लाबे? वो तो तोर सौत बेटा हे ना। आखिर सौतेली व्यवहार दिखाई दे रे नागिन। तैं मोर हेमंत ला खोज के ला न तोर गला दबा के। ए माँ, ए माँ, ए माँ, ए माँ। हाँ, रहा ले ले, रहा ले ले, अभी टावर नहीं बतात अभी। हे माँ। हाँ, अब पकड़िस, पकड़िस, पकड़िस अभी। हे माँ। हेलो, हाँ, थानादार वाला साहब, मेरे भांटो ने मेरा दीदी का टोटा दबा रहा है। आप तत्काल आइए और मेरे भांटो को दो मुटका चमकाइए। मैं नेता बोल रहा हूँ, नेता, बासिन से। ये मेरे आवाज को नहीं पहचान रही हो क्या? छोटू लाल ठन ठन पाल। हाँ, आवत हे तोर मरो जी ल ठठाई अब नहीं छोड़े आप। ए गा छोटू भैया ना, देख तोर भांटो कइसे करत हे गा। कहीं करे रोगहा, मोर फूटे आँखी में देखे नहीं भात होल मोला। आना भाई, आना देखना गा। तोरेच मया धर खाथे मोला। तोरे मया धर खाथे दीदी। तोरे मया धर खाथे दीदी। तोरेच मया धर। दीदी। काय गा? वो ढंग लगाथे। ते कइसे करथे कि मोर तीर में बुलाथस, ओकर तीर में जाथों, मोला देखथे तान मुहिल कथे, आ, आ, आ। वो मारे बर आ का दीदी, मैं नहीं आवों। नहीं भाई, हाँ। मारे बर नोहे गा। ता? पीरा में कहा रथे भाई। ते ओकर पीरा समझ गे? ता गा। सुनो गा, बासिन वाले भैया हो, काकरो पीरा उमड़ही त मोर दीदी करा आहू तुमन हा। वाह, हम दूसरा के थोड़ी जानथन, तोर भांटो के जानथन। मत आहू भैया हो, मोर भांटोच के पीरा ल जानथे मोर दीदी हा, दूसरा के पीरा नहीं जाने। मत आहू, गड़बड़ी खा जही, मत आहू दादा। आना भाई, आना देखना गा। बार बार तोरेच मया मोला धर खाथे दीदी, बार बार मोला तोरेच मया धर खाथे वो। दीदी। का होगे गा? डोरी जर जाथे बहिनी, फेर डोरी खइठा नी जाय। ते कइसे करथे कि मोला तीर में बुलाथस, मैं एक मारे ओकर तीर में जाथों, मोला देखथे तान मुहिल कथे, आ, आ, आ। वो मारे बर आ का दीदी, मैं नहीं आवों। नहीं भाई, ए नी मारे, चला मैं कस के पकड़े हों गा। बे बने दमदम ले धर रहा होला। जल्दी आ, मैं धरे हों गा। हाँ।